जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब्बो जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। तो संगवारी हो, जैसे कि मोर पुराना ब्लॉग में मैं बताए रहे हूँ कि मैं हा एक ठो कमल फूल लाने रहे हूँ, मतलब कमल फूल लाने रहे हूँ, नीला कमल। कुछ याद नहीं आ रहा है। ए दे कमल फूल है, ए दे। अच्छा। तो एकर बर, एला रखे बर हमन ऐसे बड़े से जगह बनाथन, टंकी टाइप में, छोटे से, मतलब बड़े से और छोटे से तक हो। तो ओकर सेती ए दे पूरा तैयारी चलत है अभी। क्या बात है। तो चलो, ए रॉड मन ल अच्छे से बांधबो, ओकर बाद एला ढालबो मस्त। ओकर बाद एकर ऊपर बनाबो हमन हा वही वाले पॉट। तो संगवारी हो, ए दे हे, मतलब रॉड मन ल ऐसे पूरा मस्त जमा के रख दे हो। अच्छा। अब एला बांधबो, ओकर बाद करबो एला ढलाई। तो चलो फटाफट से एला बांधथन। चलो भाई। I never really know what's going on. Look at me sometimes. मजा नहीं आ रहा है। रुको जरा, सबर करो। ओके। तो संगवारी हो, ए दे मोर पूरा एहे ह बंधा गे, रॉड वाले ह। ठीक है। मतलब बेस एकर पूरा बंधा गे, दे ढांचा हो गे, एकर हड्डी बंधा गे। क्या बात है। अब चलो हमन एमे भरबो मांस। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। नहीं। मतलब इसमें हम लोग डालेंगे अब मसाला। तो चलो संगवारी हो, फटाफट से चलथन नीचे, नीचे में बनाबो मसाला, उहें डालबो फटाफट। तो संगवारी हो, ए दे रेती अउ गिट्टी दुनों आ गे हे। और अभी तो रुको। अब ए दे मस्त एला ढांचा असन सजा के रख दे हो मोर रॉड के हड्डी ला, रॉड वाले ला। अब एला मन ला दुनों ल मस्त सीमेंट में मिलाबो, ओकर बाद हमन हा मिला के एमे डालबो। तो चलो सबसे पहले एला मिलाथन अच्छे से। तो संगवारी हो, ए दे हमर मसाला हो गे पूरा तैयार। लाजवाब, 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 लाजवाब। मस्त। अब एला हमन डालबो एमे। ठीक है। मतलब ओकर हड्डी वाले ढांचा में। चलो फटाफट डालथन। तो संगवारी हो, हमर ए दे पूरा मस्त, मतलब छोटे से टंकी के नीचे के बेस ह ढला गे। अब एला सूखन देथन शाम तक, ओकर बाद एमे जोड़बो ईटा, मतलब इसे बाउंड्री बर। तो चलो पहले एला देथन सूखे बर। ओके। संगवारी हो, ए दे हमर ए ह मस्त पूरा जम गे हे। अच्छा। छोटे वाले पॉट ह, ए दे मस्त, एकदम मस्त पतला ढला हे। Oh my God! जम तो मस्त गे हे, लेकिन एला अभी मतलब ईटा नहीं जोड़ सकन एमे। ए दे ईटा मस्त तोड़ तोड़ के रखे हूँ, आधा आधा करके। अतका जितना रफ एरिया दिखत हे ना, ए दे एमे पूरा ईटा जुड़ही। ठीक है, समझ गया। त एला तोड़ के रखे हूँ, अउ आज अउ अच्छा सुखन देथन, तहन फिर कल एला अच्छा से जम जही नी, तहन छत में लेग के जोड़बो, काबर कि इहाँ जोड़बो ना, त ऊपर लेगे बर दिक्कत हो सकथे। बात तो सही है। काबर कि एला रखना है हमन ला छत में, ओकरे सेती इहें एला अभी सुखन देथन अच्छा से, ओकर बाद लेगबो कल छत में, तहन उहाँ जोड़बो सब चीज ला। ओके। त संगवारी हो, आज हमन गे रहेन एक ठो गार्डन में, त उहाँ मछली मन दिखिन ना, त हमन ह अपन गमला बर, मतलब वो बनात नहीं पॉट छोटे से, जेमे मछली मन ला रखबो, ओकर बर मतलब ये कमल फूल लगाबो, त उही मछली तको रखबो सोचे हन। अरे, कहना क्या चाहते हो? ओकर सेती मछली ल तको पकड़ के लेके आ गे हन, मतलब ज्यादा नहीं, 8-10 ठो होही, मस्त एकदम ताहन मस्त दिखही मछली मन तो, अभी मस्त दिखत हे। चलो दिखात हूँ आप मन ला। दिखा, दिखा। मस्त है यार। तो संगवारी हो, आप मन मछली ल देखेच हो, एकदम मस्त मस्त हे। बात तो सही है। नान नान एकदम छोटे छोटे मछली मन हे, सब्बो मछली मन लाने हों, एकदम मस्त दिखत हे मछली मन तको ह। लाजवाब, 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 लाजवाब। तो चलो संगवारी हो, ये ब्लॉग एकदम लंबा होत हे, ओकरे सेती मैं ब्लॉग ल यहीं पर खतम करत हूँ। अउ आगे के ब्लॉग ह कल आही, तो कल हमन ओला अच्छे से बनाबो ना मस्त, तहन ओला अच्छे से दिखाहूँ। अउ कैसे बनही, का बनही, ओहू ल अच्छे से देखहू संगवारी हो। ओकरे सेती पूरा लास्ट तक बने रहू, मतलब दो तीन ब्लॉग अउ आही अभी एकरे, तो ओकरे सेती पूरा अंतिम तक देखहू संगवारी हो। तो चलो संगवारी हो, ये ब्लॉग यहीं पर खतम करत हूँ। और वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर तको करहू संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। ओके, बाय बाय।